फूलमती, फूलमती, तुला कइसे लागत हे? अरे लड़न साय, आज तो ते पारा नइ जाबो खेले बर रे, भदवा। आज मैं खेले नइ जांव। काबर, का होगे? अरे, ओ घर के मन पारा ला बुले के हे, आज उजागर जागबो, गणेश काल विसर्जन हे तेकर बर। अरे वाह, आज उजागर जाग हे तुंहर घर में? हाँ। त तो आज कोट कोट ले खाए मिलही बेटा। हाँ, हाँ, आबे चिरकत ले खाबे, सारा कहीं के। ठीक तो कहत हे दोस्त, तब खाए नइ मिलही का कोट कोट ले? हाँ, खाए बर मिलही ते तो बाद में, चलो पहली मोर संग में पारा ल बुले लागो। हाँ, चल, चल। सबसे पहली काकर घर जाबो? कहीं ले भी टूरी को लेबो, चलो, ओमे का हे। हाँ, चल, चल। ओए, ओए, छत्तीसगढ़िया, कहाँ जाती तुम लोग? हमन पारा ला बुले जाथन, बुले। पारा बुले? ये क्या होती, ये क्या होती? एमन घर ना गणेश माढ़े हे, त आज रात के उजागर जागही, काल गणेश विसर्जन करबो, त आज रात के गाना बजाना, भजिया बरा बना के खाबो पीबो, ओकर बर पारा के मतलब घूमे जाथन, बोले बर कि आहा, रात के उजागर जागे बर कके। गाना बजाना, साथ में बरा भजिया खाने को मिलती रात में। हाँ, हाँ। ए छत्तीसगढ़िया, मैं भी आती, मैं भी आती रात में तुम्हारे घर में, मैं भी आती, मैं भी। हाँ, तो आ जाबे ना, तो ओमे का हे। मैं अभी भी तुम्हारे साथ चल सकती का, पारा को बोलने के लिए? हाँ, चल ना जी, हम तो आदमी खोजत हन, हमर संग में कोई होतिस का जरिया कके। कोई हो का गा घर में? काहे, का होगे जी? भौजी, आज रात में हमर घर आबे का? ए, कइसे कहत हो जी? रात में काबर तुम्हर घर आहां? तुम्हर भैया हे का कि रात में तुम्हर घर जहां तमे हां? अब उसे नहीं कहत के जी, हमर घर आज उजागर जागे, ओकर बर रात में यहाँ उजागर जागे बर कहत हों। उसने कहो ना त जी, उसने त आ जाबो। लो ठीक हे त आहा तने। हव, हव, आबो। रुको, रुको, इस बार मैं चिल्लाती, रुको। ओए, कोई रहती क्या घर में? मेरी बात को सुनती का? ओ छत्तीसगढ़िया लोग, कोई नहीं रहती का घर में? ओए। छत्तीसगढ़िया लोग, लगता है घर में कोई नहीं रहती, मेरे आवाज को नहीं सुनती। हाँ, तो अब क्या करती, कोई नहीं आती का? खुले घर के नहीं देखा करता? रुक, कैसे नहीं देखबे? ए दे सांपो वाला आए तुहर गाँव मा, घर के मन देखे बर निकल होगा, घर के मन देखे बर निकल होगा। ए दे सांपो वाला आए तुहर गाँव मा, घर के मन देखे बर निकल होगा। तोर काय बे? बैकग्राउंड म्यूजिक हरे बे। निकलिस, निकलिस। काहे? तोर कान तलो। किसे कहत बे? मैं गुस्सा में बक डारत रहें बे। काय छोकरा हो, बताओ ना रे। ए टूरी हमला छोकरा कहत हे। तुम रात को आती क्या? मरहा मन मोला रात के बलात हे, रहा, मोर भैया ला बलात हों। भैया गा, आ तो गा। का होगे नोनी, का होगे, काबर नरियात हस? भैया, ये छोकरा मन मोला रात के आबे का कहत हे गा। कइसे बे, दिन दहाड़े घर में आके तुमन इसने कहा बे? साले हो मरत ले मारे हो तब पता चलही तुमन ला। काकर घर में आके इसने गोठियाए के हिम्मत नहीं करथे तुमन। उसने नहीं कहत के गा, आज रात के हमर घर उजागर जागबो, ओकरे बर पारा ल घूमत हन हमन के उजागर जागे बर आहा कके। अबे साफ साफ बोला करो ना बे, उल्टा सीधा काबर बोलत हो? अरे हबीबी हरे गा। त आहा कि नहीं गा? आबो, आबो। तोर बहिनी यही कि नहीं गा? साले तोर मोर बहिनी से का लेन देन रे? आए चाहे नहीं आए, नहीं आए हो जा। गुस्सा झन हो गा, ये तो इसने पूछत हे, गुस्सा झन हो, ले आहा त। हाँ, हाँ, ठीक है। ले जात हन त। पारा तो घूम डारेन, अब का करबो? अब का करबो? चलो, रात के तैयारी करबो, कुछ कुछ सामान लान की तरह लानबो, अउ गाना बजाना के भी हमीच मन ला करना है, कोई नहीं है। चलो, तो चलो फिर रात के इंतजार करथन। तो छत्तीसगढ़िया, यहाँ बैठ के क्या करते हैं हम लोग? गाना बजाना करबो, यो का करबो जी? हर बात ला पूछते रहते हैं। तो पहले कौन गाही? मैं गात हूँ। हाँ, हाँ, गा। अंधरी अंधरा, अंधरी अंधरा, दाई ददा ला तीरथ करा दिए ना। जीते जियत तै सरवण बेटा पुण्य कमा लिए ना। जीते जियत तै सरवण बेटा पुण्य कमा लिए ना। ए फूलमती, फूलमती, तुला कइसे लागथे? सरवण ह कांवर में पहुंच के गा, अपन दाई ददा ला तीरथ कराए बर लेथे, तब ओकर दाई बुआ ला बिकट प्यास लागिस। तब ओकर दाई ददा बोलिन, "बेटा, थोड़ा पानी पिया दे गा।" सरवण तुमड़ी ल देखथे, त ओमे पानी नइ रहे गा, त ओहर नदी में पानी भरे बर गिस गा। आगे ला गाना के माध्यम से आप मन ला बतात हंव। सरवाड़ा खोजत पानी ला, ये दे सरजू के तीर, पानी भरे तुमड़ी मा। घड़ी के कांटा कस टिकी टिकी, हाँ, हाँ, टिकी टिकी। शब्द भेदी के बाण, लिही ओकर परान। शब्द भेदी के बाण, लिही ओकर परान। भाई ये दे जी, गजरा खोपा वाली, ओ मोर गजरा खोपा वाली। हाँ, चलो ठीक है, दोबारा गाना गा लेबो, ओकर बाद गाना बजाना करो, तो चलो।